मोर गाँव काली माई के बरुए मंदिरिया। मोर गाँव काली माई के बरुए मंदिरिया। छोटी मोटी निमिया के गाछ हो ताही तोरे आसन लगावेली माई झुलुआ झूलेली हो। साई रिकॉर्डिंग स्टूडियो बिल्टा। मैया के मुहानी मूर्ति बनल बा। सातो बहिनिया के एक जगह दिहल बा। मैया के मुहानी मूर्ति बनल बा। सातो बहिनिया के एक जगह दिहल बा। दुअर बारे भैरव भैया करे ले गोरिया। दुअर बारे भैरव भैया करे ले गोरिया। काहे दुअरे अड़हुल के गाछ हो ताही तोरे आसन लगावेली माई झुलुआ झूलेली हो। कटोरवा में अखिया लगल बा। ताही ऊपर लाली चंदनी कनल बा। सोने के कटोरवा में अखिया लगल बा। ताही ऊपर लाली चंदनी तनल बा। लिखे चंदन वर्मा हुए गाँव बरमपुरिया। लिखे चंदन वर्मा हुए गाँव बरमपुरिया। गावे सदाम मई के गीत हो ताही तोरे आसन लगावेली माई झुलुआ झूलेली हो। मोर गाँव काली माई के बरुए मंदिरिया। मोर गाँव काली माई के बरुए मंदिरिया। छोटी मोटी निमिया के गाछ हो ताही
तोरे आसन